विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वामावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा
विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्य तिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वामावृत्य तिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्य तिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्य तिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वामावृत्य तिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्य तिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्य तिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वामावृत्य तिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्य तिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्य तिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वामावृत्य तिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्य तिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वा
विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय प्रभवे सर्वसम्पदाम् अभिगम्याय काम्याय साव्यापराय सर्वदा विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमोऽस्तु दिव्यसेव्याय